चल, धान तको हो गे, कटिन उटिन तक ह। अबे दू चार दिन म मंडी खुलही, त जाके ना धान ल बेचे बर लगही। लइका मन ह ना, लइका मन बर भी ना कपड़ा उपड़ा ले लगही गा। अउ ना बहू मन त कहत हे, धान बेचाही त सोना चांदी ले बर हे कहिके। नोनी मन भी कहत रिहिस गा, कपड़ा उपड़ा ले बर हे, चप्पल सैंडल ले बर हे कहत रिहिस हे। हाँ, काहे धान बेचाही ना, त पइसा आही हाथ म, एको कन पइसा नइ हे जेब म, खाली एकदम। कहिथे ना, झोलटू लाम जइसे हो गे हंव, अभी पइसा ही नइ हे, धान बिकही ना, तब पइसा आही। ओ पतलू राम डोकरा, कहाँ जात हस? ये देखा, घर जावत हंव। हाँ, तोर लइका रोड ऊपर बइठे रोवत, मोर बर कपड़ा नइ ले हस कहिके। ये अइसे का? ले ना, का हो, मैं घर जात हंव, उही डहर ना, का कहिथे, घर म ना, से ना लइका लेके ना दुकान चल जाहूं का, हैं? उधारी म लेके आ जाहूं कपड़ा उपड़ा, हैं? हाँ, मंडी खुलही त पइसा आ हाँ, जाही। मंडी खुलही त पइसा ऑलरेडी आ ही जाही, है ना? चल, ले, चल, ठीक है, जाऊं मैं। समझ रहे हो? समझ रहे हो? ये देख, कइसे का कहत हस रे, ये घर म रहे छोड़ के? मोर बर कपड़ा नइ लेवत हस। लात कन मोला मच्छर मन चाबथे, कपड़ा ये देख कतकी छोटे छोटे हे। हाँ। अउ शादी मोर बर आज जाना हे एक महीना बाद। अइसे का? ले ना, चल ना, तोर कपड़ा लेवा के ना, मैं नापा दे देथंव, चल आ। हाँ। चल, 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 घर चल। हाँ। चल, बने पाएन सस्ता म कपड़ा ला। सस्ता म पाएन गा। ये दे मस्त हे ना, ये दे। हाँ। ये देखत हस गाय भैंस, यहाँ हमर गाँव ना गोरना ढील होता। हाँ, वहाँ जावत हे। चल तो, दर्जी के पास। ये दे दर्जी के घर आ गे, मस्त खाली पीली हो, जल्दी हो जाए। वही दे, वही दे, दर्जी हे ना। चलावा। खटखटावन, खटखटावन, सिलाई मशीन चाहत का, कपड़ा सिलत, चल तो। हाँ। चल तो जल्दी सिला जाही, नापा उपा दे दे। नंबर आए का लागत। हाँ, चल। आ जाओ, पाँच छह ठो कपड़ा सिले के ऑर्डर आ जही, मिल जही। पहले जैसे अब सीजन चालू हो गे, फिर कपड़ा सिले के जल्दी जल्दी सिल लेथंव। क्या हो गया? चल तो। ए दर्जाइन, ए दर्जाइन, ए दर्जाइन। मोर दर्जाइन नहीं, रानी नाम हे मोर। का हो गे बता? ये दे, दे, टूरा बर ना, ये लइका बर गा, एकर बर कपड़ा सिलना, पैंट शर्ट, एकर दोस्त के मौसी के शादी होवइया एक महीना बाद। त एकर बर बढ़िया कपड़ा में लेके ला, एकदम बढ़िया सस्ता में। ए दीदी हले यार। ना मोर बतावन दे। ले बता। एकदम मस्त, एकदम बढ़िया क्वालिटी के कपड़ा हवय। जब बने देखा बर नापा सिल देते दे टूरा बर। ए देखा बर। मैं ह लेडीज मन के सिलथंव, मैं तोर नापा लेके रख लेथंव, सागर आही त सिल दिही तोर लिए, ठीक हे? ओमा तो मोर नापा हवय अलग से। बता दे तोर नाम ला, नाम लिख लेथंव। मोर एखर नाम ढकलू नाम हवय एखर। या, या। कइसना नाम हे ढकलू राम? चल मोला काहे लिख या, या, रुक जा, रुक जा, रुक जा, जा। मोर नाम पतलू राम हे। पहला कीचड़ हे, टांग ला ना, देख, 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 अइसे खींचथे हा। मजाक हे थोकन। ले ठीक हे, मैं हाँ। पतलू राम लिख देथंव, कल आ लू, आ जाहू। हाँ। सुने गा? हाँ। कतना पैसा होही एकर? कपड़ा सिलाए के बाद बताहूँ ओला। या। मगर तैं कहाँ ले तैं नइ सिला के तो, तोला हे से लिख के सागर। हाँ, त कपड़ा कंप्लीट हो जाए, ओकर बाद बताबो ना। हाँ, ले बताबे। सुनत हे, सुनत हव का? ले चल, चल गा। चल बोल, मोर बर नवा कपड़ा सिला गे, अब ना मस्त में बरात जहाँ खा पी के एकदम आ। हाँ, मोर बर लड्डू ले आबे। चल, ये गा, शाम हो गया, तेका होती है। आगे कैसे लगा है? ये दे कपड़ा। सिला गे का कपड़ा? हाँ, तोर कपड़ा सिला गे हे ले। चल, पका गा, चल। रुका, रुका, तो पैसा ला। या, मैं ना धान कट गे हे, ये धान बिके के बाद दहा पैसा ला। ले, ठीक हे। हाँ, चल रे बाबू, चल, चल। चल तो जल्दी चल तो, जल्दी चल। चल। हाँ। ये का कपड़ा सिले? नीचे पैंट ला ठीक सिले हे अउ ऊपर ले का नाइटी जैसे, नाइटी जैसे सिल दे हे गा। ले, ले, टूरी, टूरी, टूरी लोग हे, हैं? वो देख, चेहरा देख, वो टूरी लोग। जे नापा ले गे रिहिस हे, तेने नापा से मैं बनवाए हंव। नापा ठीक लिहिस हवय, त गलत, तुमन गलत सिले हव। ये दई। नापा ठीक रिहिस, सब ठीक रिहिस, आदमी गलत रिहिस हे। या, देखत हे कि दर्जी ला। काकर नापा दे हे, हैं? कैसे गलत कहत हे? ओ पेटी में लिहिस ना, तेने कपड़ा के दे हंव। हाँ, अउ? ओ का सफेद कलर के लिहिस, तेने मोर होही कि मैं दे हंव नापा ला। हे राम, ओमा तो दू ठा कपड़ा रहिस, एक ठा नीला रंग के, एक ठा सफेद रंग के। हैं? सफेद कलर के दाम मा। ये दई, ये तो डोकरी दाई के नापा दे देते हैं, हैं? अपन नापा ते भुला गे, जो बने कहत हे, दर्जइन ह बने कहत हे। खुद गलत नापा दे बर कपड़ा सही सिलाए, ले के तुहर कपड़ा, ए ले के तुहर कपड़ा ला। ले चल, मही पहिन। देखा था।